वालेकुम अस्सलाम। तब क्या खबर? ठीक बा, अपन सुनावा। तब किडनैपी कोइले 1.5 दिन हो गए कर भाई। केने कोइले किडनैपी? हम बतावा तनी, ठीक बा। जाके बाता कर सन दोनों, ठीक बा, कि केकरा घरे पवरिया आवता रसन, ठीक बा। उनका घरे पवरिया आवता रसन तो उनका जाना लड़का के खातिर पवरिया यह सन, वो लड़का के हमने किडनैपिंग करे के बा, ठीक बा। तब मांग कइल जाई हनु, आ मांग पूरा होई तो ठीक बा, आ ना तो सीधा खल्लास, ठीक बा। चला सन, बैठा सन, बैठा सन, बैठ गए सन, चला जाओ, चला सन। जा सन, हमेशा जा तनी हो, चौराहा पर खा रहा तनी, जाके गांव में पता करे सन कि केकरा घरे पवरिया आइल बड़ा सन, आ ठीक बा। तब आके हमारे लगे कंफर्म करे सन कि केकरा घरे आइल बड़ा सन। ठीक बा अकबर भाई, ठीक बा, ठीक बा। ए चलो देखो केकरा घरे लइका भइल बा। चलो सखी चल, चल रे बुढ़िया, चल आगे चल। ए पूजा लो ढोलक, बधाई ना चल जाओ। बैठा चल, बैठा चल, ढोलक पूजा। कमन मासे जीरावा फुलैली, आ कमन मासे आका करहे ललना, ए ललना कमन मासे पाना मारे फुलैली महलना, फागुन मास पाना मारे फुलैली महलिया उठे सोहर हे ए ललना, कमन मास बनवा फुलैली, कौन मासे आका करहे ललना, ए ललना कमन मासे पाना मारे फुलैले महलिया उठे सोहर हे ए ललना, ना चैत मासे पाना मारे फुलैले महलिया उठे सोहर हे ए ललना, चैत मासे पाना मारे फुलैले महलिया उठे सोहर हे, नया जन्म से हे ललना, हे ललना कहावा पजन में ले गो मैं सत तीनू घरवा सोहर होला हे, हे ललना पर्वत पजन में ले गो मैं सत तीनू घरवा सोहर होला हे, कौन मास जीरावा फुलैली, कौन मास का करहे ए ललना, चैत मास पाना मारे फुलैली महलिया उठे सोहर हे। ए सखी का सखी? लइका के मंगवावल जाओ। ए के बा लइका के बाप लेके आई लइका के, हे जी आशीर्वाद दिया। दा पैसा है बाबू, जाहो जी जाग आगे बढ़, हेतरा से काम ना चली, 5,000 काम लेके आई। ठीक बात तले नाचल जा ना हेतरा से काम ना चली। दिया भूत जाले खोरा में
दिया के अजोरा में ना कि सैया लइका नियन सूत जल कोरा में दिया के अजोरा में ना से जिया पयावे ले तो अजरा के ओढ़े ले ओढ़ाना बिछाना अपना लात से बिटोर ले ओढ़ाना बिछाना अपना लात से बिटोर ले तके तुम दूधा हम पियाई भर कटोरा में दिया के अजोरा में ना कि सैया लइका तुम हमसे दूर रह के अक्सर जुदाई में खुदा से तुमसे ही मांगा करते हैं अक्सर जुदाई में खुदा से तुमसे ही मांगा करते हैं क्या करते हो साजना तुम हमसे दूर रह के क्या करते हो साजना तुम हमसे दूर रह के डांसर वाला गाना कहाँ होते पता नहीं सही गैया जोड़ दी डर लगा बाती हमरा लहंगा अरे बाप रे बड़ी मरलासन बेचारा के लइको लेके गइला तो ई कौन रोला सरे अरे ये नो जाने गांव का डोकाइन लइका लिया के दो लइका लइका लिया के दो हम कुछो नहीं जावा लइका चाहिए बस अच्छा ठीक हेलो 1 लाख रुपया डिमांड बा 1 लाख रुपया दे के अपना बच्चा के ले जाओ अगर पैसा ना लिए तो तारा बेटा के कत्ल कर दे ठीक बा हमार लइका लिया के दो हम 1 लाख रुपया लिया के देता नहीं हमारा लइका के कुछ ना होके चाहिए जो ठीक बा हमारे जगह बताओ हम अभी 1 लाख रुपया लेके आओ तनी बस हमारा बच्चा के कुछ ना होके चाहिए हेलो सियार पंडित के ते ढाबा पे आ जाओ अपन लड़का लेके जो 1 लाख रुपया लेके आओ ठीक बा पैसा 1 रुपया कम ना होके के चाहिए एकदम 0 हमनी के पैसा चाहिए हाँ जगह बता देनी आप केहू से खबर ना जो तोरा अकेले आग बा लेके ठीक बा दोसर केहू साथ में ना चाहिए हाँ तब तोर लड़का सुरक्षित रही ना तो हम गर्दन काट देम आज जोड़ के बात नहीं डकैत हमरा के लइका के डकैत हमर लइका के उठा के लेके गइल बड़ा सन चलो लोग के झुटकी 1 लाख रुपया दे के और लइका के उठा के लेके आओ एक बार ठीक बानू अरे रुक नो ले अभी रे का हो पैसा लिया बड़ा हाँ पैसा लेके आइल बानी पैसा दा पैसा आगे दिखाओ आगे पैसा दिखाओ ठीक बा ला हमें पूरा 1 लाख कम ना रुपया आगे के चाहिए चेक करता चेक कर बाबू लेके अरे इनका ई कहां भाई वीडियो रो वालो जौन देखनी हलो कि लइका किडनैपिंग ह तनी सब देखावा हमनी के वीडियो हंसे हंसावे खातिर बनौले बानी सन एकरा के देखी लो और एकरा के लाइक सब्सक्राइब करी लो और कमेंट में लिखी लो अगर कोनो ऐसा सुझाव होके तो और संतू भोजपुरिया चैनल के माध्यम से रो वालो के कॉमेडी देखावल जाता एकरा के जबरदस्त शेयर लाइक कमेंट करी सब्सक्राइब